हाय दोस्तों, नमस्ते, प्रणाम, राधे राधे। कैसे हैं आप लोग? आशा करती हूँ आप लोग जहाँ हैं स्वस्थ हैं, मस्त हैं। दोस्तों, आप लोगों के बीच एक बहुत ही प्यारा गाली गीत सुनाने जा रही हूँ। क्या एक चावल छोड़बा पतरिया पे बान्हल जइबा समधी रसरिया में, कि बान्हल जइबा समधी रसरिया में। एक चावल छोड़बा पतरिया पे बान्हल जइबा समधी रसरिया में। समधी के बहिनी हाट करे गईनी, बाजार करे गईनी। चाट चाउमीन दोना भर भर के खैनी, चाट चाउमीन दोना भर भर के खैनी। हमरे भैया के बोला मई कोठरिया में बान्हल जइबा समधी रसरिया में। दुल्हे के बहिनी हाट करे गईली, बाजार करे गईली। चाट चाउमीन दोना भर भर के खैली, चाट चाउमीन दोना भर भर के खैली। कि हमरे भैया के बोला मई कोठरिया में बान्हल जइबा दुल्हे रसरिया में, बान्हल जइबा दुल्हे रसरिया में।